छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ह हमर भैया दानी वर्मा, जेकर गीत ला आप मन सुने होहू, अभी बहुत छत्तीसगढ़ में छाए हवय, तै मोरे रात तै मोरे रात रानी वो। बहुत पहले लिखे रिहिस हवय, जेन बरसा के फूल हा, बहुत ही बवाल मचे छत्तीसगढ़ में भी। तो भैया ल तो आप मन जानते होहू, काबर कि बहुत फेमस स्टार है अभी के ये जनरेशन में। तो भैया, आप मन से यही हमर सवाल रहिस हे कि आप मन ये सब कब से, मतलब, चालू करे हो कि ये सब गाना वाना लिखे वखे के? जय जोहार संगवारी हो। गाना तो लिखे के भाई, हाँ, बहुत दिन से लिखथों। ऐसे? लेकिन अभी गाना चले के शुरू होइस हे, 2-3 साल तो मोला सिंगिंग करत होत हे, अच्छा, मात्र, हाँ। तीसरा साल हे मोर। हाँ, हाँ। और पहली गाना, हाँ, लिखत रहे हों। हाँ। और अभी रनिंग में अभी हवे। अच्छा, हाँ। अभी दो चार प्रोडक्शन के काम, हाँ, धीरे धीरे चलत रथे। हाँ। हाँ। तो भैया, वो जो अभी मार्केट में बहुत चलत हवय, तै मोरे रात रानी, तै मोरे रात रानी। रचनाकार आप मन खुदे हरो कि कोई अउ, मतलब, आप मन नहीं, वो गाना ला मिही लिखे हों। अच्छा। मोरे रचना है, हाँ, मोरे काबर कि भी भैया छत्तीसगढ़ में बहुत बवाल मचाथे गाना हा। नहीं, नहीं, तो संगवारी मन के मया दुलार हे। अच्छा, हाँ, हाँ। और हर आदमी के, छत्तीसगढ़िया मन के प्यार ऐसे मिलत रही, हाँ, तो आगे चल के अउ गाना सपोर्ट करही, अच्छा, संगवारी मन तो, अउ ओकरे माध्यम से ही हम आगे, हाँ, बढ़त हन। और बहुत बहुत धन्यवाद छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला, हाँ, जे अतना मोर गाना ल देखत हे, अच्छा, और सुनत हे ओकर लिए। तो अभी भैया आगे प्रोसेस का हवय, अउ कुछ अभी सोचे हो कि? अभी भैया हमार दो तीन म्यूजिक कंपनी के साथ काम चलत हे। अच्छा। जैसे एक म्यूजिक कंपनी हमार चिरई, हाँ, म्यूजिक, हाँ, हाँ। वहाँ भी हमार गाना आथे, मऊहा फूल करके, अच्छा, अभी गाना चलत हे, हाँ, कारी कजरेरी हे। अच्छा। दूसरा एक हमार चैनल सोनवानी म्यूजिक करके हे, हाँ, हाँ। ओमे भी काम करथन, जेमे, अच्छा, नेम सिंह सोनवानी भाई हे, ओकर लिए भी गाना लिखथों मैं हा। अच्छा। और अच्छा अच्छा गाना ओकरो आत हे, हाँ, अभी कंटिन्यू शूटिंग चलत हे। हाँ, हाँ। और जे आज के शूटिंग हे, अच्छा। वो हा सीजी सूर्या म्यूजिक करके हे, अच्छा। बेमेतरा के कंपनी हे। संगवारी हो, आज के जेन ओकर लिए, हाँ, हाँ, ओकर लिए गाना शूटिंग करत हन। हाँ, हाँ। और हमर चिरई म्यूजिक के बहुत सुपर डुपर हिट, अच्छा। गायक गायिका से लेके सब चीज, हाँ, हाँ। और डांसर राकेश भाई, संध्या वर्मा, अच्छा, मन अभिनय करत हे गाना में, सूर्या म्यूजिक में। हाँ। तो आज के कैसे है भैया, आज के कुछ बताओ, आज के शूटिंग के बारे में है कुछ दो शब्द कुछ। आज के गाना सूर्या म्यूजिक में, सीजी सूर्या म्यूजिक में रिलीज होही। अच्छा। तो बहुत जल्दी आप के नाम कुछ बता सकते हो भैया? अब सिंगर तो मिही हों। ऐसे, हाँ, हाँ। हाँ, और गायिका, अच्छा, केसरी साहू जी है। अच्छा, एकर रचनाकार आप ही मन करे होगा? नहीं, नहीं, ये गाना ला तो ठाकुर जी लिखे हे बेमेतरा से। एकर, ये गाना के जो आज की जो शूटिंग होत हे ना भैया, हाँ, हाँ। वो गाना के रचना सूर्यकांत ठाकुर जी करे हे। अच्छा। और ओकरे म्यूजिक चैनल नया आत हे, अच्छा। सीजी सूर्या म्यूजिक। हाँ, हाँ। एमे राकेश यादव बस्तर से आ हे। हाँ, हाँ। और बहुत अच्छा कवर्धा के परिक्षेत्र में शूटिंग चलत हे। अच्छा। कैमरामैन विवेक मेहरा जी हे, अच्छा जी। जो हमर पर्सनल टीम में संभालथे, हाँ, समझो चिरई म्यूजिक के पूरा, अच्छा, हाँ। मतलब वीडियोग्राफी हे, हाँ, हाँ। सोनवानी म्यूजिक हे, अच्छा। और एक ये सूर्या म्यूजिक हे, मतलब होम प्रोडक्शन टाइप से काम चलत हे। अच्छा। और बस बाकी दर्शक मन के मया दुलार बने रही तो यहू चैनल आगे जाए। तो और कुछ दो शब्द आप दर्शक मन ला बोल सकते हो आप। अब मैं दर्शक मन ला यही कहना चाहूँ कि जतेक मोर गाना आथे, मोर से रिलेटेड या मोर संपर्क में जतेक हे, हाँ, हाँ। सब ला देखो, बहुत प्यार करो। अच्छा। और आप मन के आशीर्वाद के बहुत जरूरत भी है हमन ला, संगवारी हो, काबर कि हमू मन चाहथन कि आप पर नया से नया चीज कॉन्सेप्ट, हाँ, लेके आत रहन, और जब आप अच्छा रिस्पॉन्स देथो, हाँ, हाँ। तो हमर मन में जो खुशी है ना, हाँ। वो कई गुना बढ़थे, अउ अच्छा करे के उम्मीद आथे। उम्मीद आथे, अच्छा। अउ अच्छा करे के कोशिश करथन, अउ बाकी भूल चूक क्षमा माफ करहू। तो बस बहुत बहुत धन्यवाद संगवारी। और हाँ, सीजी दीवाना ओम करके हवय मोर चैनल, तो बहुत से बहुत ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करहू, शेयर करहू संगवारी हो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी।